धर्मेस गही महिमा खातिर डंडी मेनोन। गिरजा, गिरजा नू तेंगा लगेनर जिया बछरना, नमेना भाई। गिरजा, गिरजा नू तेंगा लगेनर जिया बछरना, नमेना भाई। इन्नन्ता सुन्दर सबद स्कूल पाठ सिखरआ गे जितने कोई नाम इन्ना बरचकादत, ओर्मारिन एन हार्दिक स्वागत नन्दन। दरा ओर्मारिन एंग्है तरती ओर लग्गी। दरा ईसु सहाय धर्मेस नमन खापियस दरा बाछा बाचस और इन्नन्ता पुना उल्लन, पुना सबद उल्लन एरा गे चिच्चस बेद्दस। इदिगेन ती धर्मे बाबस गे धन्यवाद मनानिकअन। इन्नन्ता सुन्दर डंडी जे कि भाई बहिनर पाड़िकानर, आ डंडी खातिर ओर्मा भाई बहिनारिन एन धन्यवाद चिअदन। धर्मेस नमन इन्ना खापियस दरा बाछा बाचस और तंग्है कत्थन सिखरआ गे इन्ना नमा गे समय चिच्चकस बेद्दस। इन्ना जो है धर्मेस की कत्था जो कि इब्रानियों की किताब, इब्रानियों की संदेश ती नाम अख़आ गे कोशिश ननोस। धर्मेस नमन इन्ना सुन्दर मौका चिच्चकदस। ई खातिर बरा धर्मेस गही ख़ेक्खा नू सोंपरते हुए आसी कत्थन सिखरना ती मुन्द भी की बरा नाम धर्मेस गुसन गोहरारओ। एम्है मेर्ख़ा नू रऊ सवंग उयु उर्बय, सवंग उयु बाबा होय, एम निंग्है हेद्दे और ओंघोन बरदम दरा निंग्है छमे खतरदम। एम गा पापी आलम निंग्है हेद्दे बरना गही लायक हूँ मला रहचकम। पहें नीन इन्ना एमन ओर्मारिन निंग्है लायक कमचकय दरा निंग्है हेद्दे एम बरआ ओंगदम। ई समय नू एम दीनतापूर्वक निंग्है हेद्दे बरते हुए एम एम्है ओर्मर गही पापन मान होदम, एम्है पापन नीन छमा नना। दरा इन्ना ता कत्थन सिखरआ गे निंग्है नेम्हा बोलतासिन चिआ, ओर्मर गे चिआ, ताकि ओर्मर निंगन अख़आ ओंगोर दरा निंग्है डहरे नू एकते हुए आ मल मुंजुरना उज्जनन ख़क्खा ओंगोर। ई खातिर ओर्मारिन इन्ना निंग्है ख़ेक्खा नू सोपदन, ओर्मारिन इन्ना तनिन आशीष चिआ। और विशेष एन अबोन निंग्है ख़ेक्खा नू सोपदन, नीन एंग्है संगे मना बाबा होय, एन निंग्है कत्थन पेश नना ओंगोन, एंग्है कत्था मला पहें निंग्है कत्था मना ओंगो, और ओर्मर आशीषित मनर किरी, नीन इकला होआ बरआ उल्ला निंग्है संगे मेसरा ओंगोम। महान बंगय, ई बिनतिन यीसुस की नामे ती नेदम, मेना दरा निंग्है मेर्ख़ा राजी नू ग्रहण ननर चिआ। आमीन। बरा नाम इन्ना ता पाठ नू कालोत। इन्ना ता पाठ जो है बड़ी अच्छा रई, जे कि ई नए साल ता जो है दूसरा सबत हिके। इन्ना फिर से दूसरा सबत नू, नेतहर जो है पिछले सप्ताह मा जोड़काचर, आरिन अन्ती एन खुश नया साल बअदन। ओर्मर गे ई साल ता जो है खुश नया साल और ओर्मर ही जो है मनोकामना अच्छी तरह से पूरा मना नेकअन धर्मेस गही इच्छा अनुसार। इन्ना ता पाठ जो रई इब्रानी नू संदेश, इब्रानी नू संदेश और जो है ख्याल उइना गही कत्था जो रई, इन्ना ता जो ख्याल उइना गही कत्था बड़ी अच्छा रई, जे कि इन्ना जे एका कत्थन जो है नाम इन्ना सबसे एका कत्था जिन्ना सबसे बड़ी कत्था रई, और जो है आ कत्था हिके नम्है एन्ने ओन्टे महायाजक हिकदस, जे कि मेर्ख़ा नू महामहिम धर्मेस गही सिंहासन गही तीना तरा उक्कस बेद्दस दरा आस इन्ना जो है नम्है गे जो है नम्है पक्ष नू रअदस। इन्ना जो है आस नम्है इब्रानी किताब 8 गही 1 नू नाम ख़क्खदत जो है, इन्ना नम्है कोहाँ कत्था हिके जो है हमारा नम्है सहायता ननोस जो कि मेर्ख़ा नू कालर किरी धर्मेस गही तीना तरा उक्कादस। जे कि इन्ना ता भूमिका नू जो चिचका रई, जे कि लगभग 100 साल, लगभग जो 100 ईस्वी आसपास जो ओन्टे आलस जो है प्रार्थना नू लिखदस का जो है नीन गा धर्मे कोहाँ हिकदय और निंगन धर्मे आलर जो है माननर निंगन, लेकिन जो है एन्ने आलर रअनर का जो है आर अन्ती धर्मेस गही आलारिन दबाबअनर, एन्ने एन्देर ना मनी एन्ने बअर किरी, एन्ने कमजोर आलर जो है निंग्है आलारिन दबाबअनर एन्ने बअर किरी। तो जो है इब्रान गही किताब नू भी जो है ई चीज रई, जे कि नाम इन्ना सिखरोत। इब्रान गही किताब नू जो है नाम एरदत, जे कि यीशु मसीह गही डहरे नू ई कोलर मसीह आलर जैसे रअनर, जैसे प्रार्थना जो ई आलस जो लिखजस, और जो है ई इब्रान गही किताब नू ईस जे नाम ख़क्खदत का जे मसीह आलर गे इतने दुखे एन्देर ना एन्ने बअर किरी, जो कि पौलुस प्रेरित जो है लिखदस। इस तरह से जो है इतवार उल्ला ता पाठ नू नाम एरदत का जो है यीसुस नम्है राजा हिकदस, यीसुस नम्है राजा हिकदस, जो कि सबसे कोहाँ विषय जो हिके कि जो है सबसे कोहाँ विषय एन्दरा हिके, सबसे कोहाँ विषय हिके का जो है यीसुस जो कि नम्है बंगस हेद्दे कालर किरी तीना तरा ओक्कदस। और जो है आस तीना तरा ओक्कर किरी नाम एरदत कि इब्रानी की किताब 8 गही 1 अध्याय नू नाम पढ़ चुकदत। और जो है, और आस निजे जो है धर्मेस गही अड्डन होदस जो कि और हमेशा के लिए मेर्ख़ा और ख़ेख़ेल ही जो है नियंत्रण नन्दस। और जो है इस तरह से जो है नाम एरदत का जो है जब आदम्स पाप नंजस ख़ने अन्ती, जे कि यीसुसी ई ख़ेख़ेल नू नियंत्रण रहचा, अदिन अन्ती शैतान जबरदस्त छिनअर किरी अपना नियंत्रण नू ननी। एन्ने बअर किरी नाम उत्पत्ति की किताब नू नाम ख़क्खदत आदम्स जे कि आदम्स पाप नंजस और जो है आदम हवा पाप नंजर और शैतान जो है किस तरह से छिनअर किरी होई, इस तरह से जो है नाम एरदत। और जो है अदिन जो है ख़ड़अर किरी होई, यूहन्ना अध्याय 12 और 31 नू नाम पढ़आ ओंगदत। इस तरह से जो है यूहन्ना 14:30 नू भी नाम पढ़आ ओंगदत। और जो है यीसुस अन्ती नमा गे बड़ी आनंद की कत्था है कि यीसुस अन्ती इस धरती नू बरचस, इस दुनिया नू बरचस, दरा शैतान अबोन खुलेआम जो है आस हराबाचस, इस तरह से नाम ख़क्खदत। और इस तरह से जो है अन्ती ने तहर आर गे, जो कि उद्धारकर्ता स्वीकार नन्नर, आर गे अन्ती यीशुस अन्ती उद्धारकर्ता स्वीकार नन्नर, आरिन अन्ती उद्धारकर्ता, उद्धार नना गे इस जगत नू बरचस। कोलोसे की किताब 2 और 13 की 15 नू नाम पढ़आ ओंगदत, इब्रानी 1 और 2 अध्याय नू नाम एरदत कि जो है अपने आप जो है, आस जो है राजा बंदस। इन्ना नमा गे जो है यीशुसिन स्वीकार नन्ना रई, इन्ना नमा गे आसिन उद्धारकर्ता स्वीकार नन्ना रई, तब जो है नमन उद्धारकर्ता आस जो है उद्धार ननोस। इब्रानी 1 अध्याय अधि 5 ती 14 गुट्ठी नाम पढ़आ ओंगदत। ईस भगन जो है यीशुसिन जो है इया जो हिकदस रई कि यीशुस नम्है राजा हिकदस। और जो है, और यीशुसिन धर्मेस अन्ती एक राजकीय पुत्र की हिसाब ती आस जो है स्वीकार नन्दस। और दूसरा नू एरदत जो है, मेर्ख़ा दूतर भी जो है यीशुस गही सेवा नन्नर। और आस जो है हमेशा के लिए जो है आस राजा घोषित नंजस। इब्रानी की किताब 1 अध्याय 6 पद नू नाम ख़क्खदत। और तीसरा भाग नू नाम एरदत का जो है, यीशुस अन्ती धर्मेस गही तीना तरा कालर किरी ओकदस। और जो है, और ओन्टे आस जो है प्रभारी बनतस। इस तरह से जो है, और इस तरह से जो है नया नियम नमा गे संदेश चिई कि जो है, धर्मेस जो है दाऊद ती जो है प्रतिज्ञा नंजकस बेद्दस। इस तरह से जो है, नाम ख़क्खदत का दाऊद सी वंश ती ओन्टे अन्ती उद्धारकर्ता जनम मनो। इन्ने बअर किरी जो है, लूका रचिस सुसमाचार नू 1 अध्याय 30 ती 33 नू ख़क्खदत। और जो है लूका रचिस सुसमाचार 2 अध्याय 10 ती 11 नू, और यीशुस अन्ती दाऊद सी वंश ती जनम होदस और जो है दाऊद गही ख़द्दस भी कहलारदस। इस तरह से नाम ख़क्खदत। और आस जो है, यीशुस अन्ती यहूदीर गही राजा मत्ती 27 गही 37 नू ख़क्खदत का जो है यीशुस, दाऊद, यहूदीर ही जो है आस राजा हिकदस और दाऊद सी वंश ती जो है आस जनम होचस और जो है, यीशुस अन्ती बरअर किरी, खेअर किरी जी उठा, जी उज्जा चोचस, खेअर किरी उज्जा चोचस और जो है, धर्मेस दाऊद से जो है प्रतिज्ञा नंजकचस अदिन अन्ती आस पूरा नन्दस। प्रेरित क्रिया 2 अध्याय अधि 22 से 36 नू नाम ख़क्खदत और जो है, इस तरह से जो है नाम ख़क्खदत का जो है यीशुस इस दुनिया नू बरअर किरी, आलर गे जिया चिअर किरी, खेअर किरी, उज्जर किरी, आस अन्ती मेर्ख़ा राजी नू कादस। अगर इब्रानी की किताब नू ये तमाम चीजों अबुन जो है एदका रई। और निश्चित तौर से जो है इब्रानी नू नाम ख़क्खदत का जो है, दाऊद सी जो है धर्मेस जे बाचा हेंचकचस, जे वादा नंजकचस, अदिन अन्ती पूरा नन्दस। और इस तरह से जो है, नाम एरदत जितने भी स्वर्गदूत रअनर आर ती जो है उत्तम नामे जो है यीशुस रई। नाम ख़क्खदत इब्रानी 1 अध्याय 4 नू जो है नाम पढ़आ ओंगदत। इस तरह से जो है नाम एरा ओंगदत। आगे सोमवार गही पाठ नू नाम एरदत का जो है यीशुस नम्है सहायक हिकदस, यीशुस नम्है सहायता ननू हिकदस। भजन संहिता 132 अध्याय अधि 1 ती 5 और 1 ती 11 नू नाम पढ़आ ओंगदत। पच्चा नियम नू भी नाम अख़दत को जो है, आगे जो है कि राजा के बारे नू बड़ी अच्छी कत्था बाचका रई, बड़ी दिलचस्प की कत्था बाचका रई, और दाऊद ती भी जो है ई कत्था बाचका रई, बड़ी दिलचस्प चीज ओन्टे उद्धारकर्तास बरओस एन्ने बअर की रई। निर्गमन की किताब 4 अध्याय और 22 ती 23 नू भी और जो है दूसरा शमूएल 7 गही 12 ती 14 नू जो है तुलना नंजका रई। व्यवस्था विवरण की किताब 12:8 ती 10 गूटी हूँ नाम पढ़आ ओंगदत, जो कि धर्मेस इस्राएली आलर ती जो है, धर्मेस जो है इस्राएली आलारिन अपन ख़द्दस लेखा, अपन बेटस लेखा अन्ती आरिन जो है ग्रहण नंजस। लेकिन जो है परमेश्वर से जो है इस्राएली आलर गही पक्ष मनर की रई अन्ती धर्मेस इस्राएली आलर गही पक्ष नू आस जो है धर्मेस रहचस, युद्ध नंजस, लड़ाई नंजस, और जो है, और धर्मेस जो है एन्ने अड्डा भी चुनचस, और ओन्टे आराधनालय भी कमआ गे बअदस। इस तरह से जो है, और लेकिन नाम एरदत का जो है, इस्राएली आलर जे कि धर्मेसिन जिस तरह से स्वीकार नन्ना चाहे, शायद उस तरह से बहुत बार जो है अबड़र स्वीकार मल ननर की रई, गलती नन्नर। और ई जो है दुखे की कत्था है कि इस्राएली आलर जो है जिस तरह से जो है स्वीकार नन्ना चाहे, आस तरह से जो है स्वीकार मल नन्नर। और इस्राएली आलर नू नाम ख़क्खदत का जो है ओन्टे मंदिर कमअर की रई, अइय्या एन बास ननोन बअदस। और इस्राएली आलर संगे एन रओन बअदस, लेकिन दाऊदस कमओन बअलियस, लेकिन दाऊदस कमआ पोल्लस। और दाऊदस ही तंगदस जो कि सुलेमानस आ वादा बुन पूरा नन्दस और अदिन आस कमदस। लेकिन दुखी की कत्था है कि इस्राएली आलर जो है, नू एरदत दाऊदस ती हूँ कइएक राजार बंचर, लेकिन जो है कइएक आलर जनम होचर, लेकिन जो है धर्मेस एकासे चाहलियस अन्ने अन्ती इबड़र स्वीकार मल नंजर, बहुत सारे राजार बंचर। लेकिन नाम एरदत कि दाऊदस ही जो ओन्टे यीशु मसीह जनमारस आस वंश ती आस जो है धर्मेस की कत्थन, धर्मेस की वादा बुन पूरा नंजका बेद्दस और आस जो है इन्ना नम्है खातिर, नम्है सहायकता के रूप नू मेर्ख़ा नू कालर की रई, धर्मेस गही तीना तरा ओक्कर की रई, नम्है खातिर अन्ती आस ओकिलाती ननदस। आस जो है इन्ना नम्है बारे, लेकिन जो है नाम नेतहर अन्ती यीशुसिन स्वीकार ननोर, नेतहर यीशुसिन ग्रहण ननोर, आरिम अन्ती उद्धार ख़क्खोर। बरा नाम इन्ना यीशुसिन नाम स्वीकार ननोत। मंगलवार उल्ला पाठ नू जे नाम एरदत, यीशुस नम्है खातिर लड़दस, यीशुस नम्है खातिर लड़दस। इस तरह से जो है, पहिला शमूएल 8 की 19-20 नू नाम ख़क्खदस और अदिन नाम तुलना ननोत इब्रानी की किताब 2 अध्याय 14 ती 16। तो जो है, इय्या नाम एरदत के जो है, ओन्टे राजस गे एन्देर नन्ना चाही आद जो है नाम ख़क्खदत। और ओन्टे राजस जो है प्रजापति, प्रजा गे, अपन आलर गे किस तरह से जो लड़ाई लड़दस। और इस्राएली आलर भुरनर करनर के जो है आस गही ओन्टे राजस रअदस, जो कि धर्मेस अपने आपुन जो है आर संगे सहायता के रूप में और अपने आपुन जो है एक राजा के रूप नू जो है आस धर्मेस अन्ती प्रगट ननर की आर ही पक्ष नू लड़ाई नंजस। नाम अगर इतिहास नू एरोत इस्राएली आलर संगे रअर की रई धर्मेस अन्ती इस्राएली आलर गही पक्ष नू आस लड़ाई नंदस। और इस तरह से जो है नाम एरदत। इब्रानी की किताब 2 अध्याय 14 ती 16 नू भी नाम ख़क्खदत कि जो है यीशुस नम्है चैंपियन हिकदस, नम्है पक्ष मनर की रई आस लड़दस। जिस तरह से जो है यीशुस शैतान ती लड़दस और शैतान अबुन जो है हराबाचका बेद्दस। नाम एरदत यशायाह की किताब नू 42 अध्याय 13 नू, यशायाह 59 अध्याय 15 ती 20 नू कि जो है, धर्मेस उर्बस अन्ती तंग्है बारे ती जो है बाचकस बेद्दस। नाम इन्ना एरदत का जो है, दाऊद जिस तरह से गोलियत संगे लड़ाई नंजस, आ बेकी भी तंग्है भइयोर और देश ता बहुत सारे सेनर जो है वस्त्र अत्तकचर और वस्त्र अत्तर किरी, लेकिन जो है गोलियत संगे लड़आ गे साहस मा नंजर, लेकिन दाऊद आस संगे लड़ाई नना गे कादस और नाम आस बअदस का एन गा मेरख़न ता धर्मेस ती ओरे तेन बरअदन और जो है एन लड़आ गे बरअदन एन्ने बअर किरी और नाम एरदत का जो है गोलियतसिन दाऊद हराबाचस अरा असन पिटियस। यीशुसिन भी नाम एरदत का जो है यीशुस के विरोध नू भी जो है शैतान लड़ाई चोदाचा, मेरख़ा नू भी हराबाचस, नाम सिखरकचकत का जो है मेरख़ा नू लड़ाई मनी और मेरख़ा नू भी शैतान अबुन हराबाचस और जो है ई ख़ेख़ेल नू अदिन टिड्डस, ख़ेख़ेल नू बरअर किरी आलारिन पाप नू टिड्डा शैतान और आलारिन ती बछाबआ गे हूँ यीशुस आलर गही पक्ष होअर किरी लड़ाई नंजस, क्रूस नू शैतान अबुन हराबाचस और इन्ना नम्है पक्ष नू आस रअदस। इन्ना जो है नाम भी शैतान ती लड़ाई नना गे नाम इन्ना रअदत। तो जो है इन्ना शैतान ती लड़ाई नना गे होले नमा गे औजार गही आवश्यकता रई। लड़ाई नू, लड़ाई गही कत्था नाम बअदत, तो जो है लड़ाई नू काना ती पहले जो है आलर औजार तेना, इन्ना नमा गे भी जो है औजार गही आवश्यकता रई। और जो है औजार पोशाक गही आवश्यकता रई, और जो है, और नाम जो है इन्ना लड़ाई एन्दरा रई, पाप गही खिलाफ ही शैतान गही लड़ाई हिके। अदिगे अन्ती नमा गे जो है पोशाक अत्तना गही आवश्यकता रई, नमा गे जो है धर्मेस गही कत्था ती लैस मन्ना रई, ताकि नाम जो है शैतान संगे लड़आ ओंगोत, नमा गे जो है आज्ञाकारी मन्ना रई। बुधवार और ता पाठ नू नाम एरोत आगे, यीशुस नम्है महायाजक हिकदस और आस नम्है अगुवा हिकदस। इब्रानी गही किताब नू नाम 5 अध्याय गही 1 ती 4 नू नाम पढ़आ ओंगदत। आस जो है नम्है सहायता हिकदस और आस जो है नमा गे जो है और ओन्टे दूसरा काम सिखाबअदस, दूसरा कत्थन सिखाबअदस, दूसरा काम सिखाबअदस। यीशुस नम्है सिखरकत का आस महाराजा हिकदस और आस नम्है अगुवा हिकदस। और आस नम्है महायाजक के रूप नू जो इन्ना मेरख़ा नू काम ननादस और इन्ना नम्है आस अगुवा हिकदस। और दाऊदस गही परिवार नू, दाऊदस गही खानदान नू ओन्टे बेटा गही, ओन्टे ख़द्दस गही रूप नू जो है यीशुस जनम होचस। और यीशुस जो है शपथ होदस का जो है, आस ओन्टे मजबूत वादा नंजस का जो है, नमन जो है अपना मान होदस। और इस तरह से जो है भजन संहिता किताब 110 अध्याय 4 नू नाम पढ़आ ओंगदत। और जो है आस नम्है अगुवा हिकदस, इन्ना नमा गे जो है स्वीकार नन्ना रई और सहायता के लिए जो है नमा गे आस दे बरना रई। और नमा गे जो है मदद गही आवश्यकता रई। और इदिगे अन्ती यहूदीर जो है महायाजक जो रहचर और जो है याजक आलर गे जो है इन्ना याजक नम्है यीशु मसीह हिकदस, आस नम्है सहायता ननो हिकदस और आस अन्ती नमा गे व्यवस्था भी चिचकस बेदस। इन्ना नाम जो है यीशुसिन हमारा नम्है महायाजक और अगुवा स्वीकार नन्ना गही आवश्यकता रई। बृहस्पतिवार गही पाठ नू नाम बरदत यीशु और पुना वाचा, यीशुस और पुना वाचा, नाम वाचा गही बारे नाम एरदत का जो है इब्रानी 8 अध्याय 8 ती 12 नू नाम पढ़आ ओंगदत का जो है, पच्चा नियम नू नाम एरदत तो जो है धर्मेस गही वादा रहचा, धर्मेस गही उद्धार खातिर जो कि आलर मेमना ओन्द्रआलियर, अइय्या ख़ेक्खा उइयालियर, अदिन एड़बा लगियर और अदी खून अबुन बहाबआ लगियर और अत्ती जो है आलर ही पाप उद्धार मना लगिया। नाम एरदत इस्राएली आलर जिस तरह से जो है हर रोज बलिदान ओन्द्रआ लगियर और साल नू ओंगोन जो है प्रायश्चित उल्ला नू जो है महायाजक दो मेमना ओन्द्रअर किरी, ओन्टे बुन यीशुस गही नामे ती जो है चिट्ठी उरखा लगिया अदिन जो है बलिदान ननर की रई, महापवित्र स्थान नू काला लगियस और महापवित्र स्थान नू बरअर की रई अन्ती आ सारा पापन अन्ती जे बछरकी चे शैतान गही नामे ती जो मेमना रआ लगिया अइय्या थोपअर की रई अन्ती जंगल नू अम्बा लगियर। ई जो है हर साल ही रहचा इस तरह से। लेकिन नाम यीशुस गही बरना गही बाद नू नाम एरदत का यीशुस ओंघोन एकला, इब्रानी की किताब नू नाम पढ़दत, यीशुस ओंघोन एकला अन्ती क्रूस नू अरगियस दरा बलिदान मंजस और आ बलिदान अन्ती ई पुना वाचा हिके, जे कि आ बलिदान अन्ती, जो कि बार बार बलिदान नना लगियर अदिन अन्ती खतम नंजस, जे कि विधि व्यवस्था रहचा, अदिन अन्ती यीशुस अन्ती खतम नंजस। राजकीय व्यवस्था, जे कि 10 आज्ञा गही व्यवस्था रई, आद गा बराबर रई, लेकिन जो है विधि व्यवस्था रई, अदिन खतम नंजस। एन्देरना, जो कि पच्चा बाचा जो रहचा, जो कि बलिदान गही विधि रहचा, आद जो है यीशुसिन एदआ लगिया, और यीशुस इन्ना बलिदान मनर की रई, अपन ख़ेंसो बुन होअर की रई, मेर्ख़ा नू अन्ती नाम सिखरकत का धर्मेस गही तीना तरा ओक्कर की रई, नम्है सहायता और नम्है पाप खातिर जो कि इन्ना नम्है पक्ष नू रअदस। धर्मेस इन्ना ओर्मर गे आशीष चिअदस नेकअन, ओर्मर इन्ना अगुवाई नन्दस नेकअन, जे कि इन्ना नाम जो है सिखरकत का जो है न्याय, जो कि इब्रानियों की किताब, इब्रानी की संदेश ती नाम सिखरकत का जो है धर्मेस नम्है राजा हिकदस, यीशुस नम्है राजा हिकदस, और यीशुस नम्है उद्धारकर्ता हिकदस, यीशुस नम्है सहायता हिकदस, यीशुस नम्है महायाजक हिकदस। बड़ी कोहाँ कत्था का आस इन्ना नम्है यीशुस नम्है खतरी खेअर की रई, उज्जा चोअर की रई, मेर्ख़ा नू धर्मेस गही तीना तरा ओक्कर की रई, नम्है पक्ष नू जो कि इन्ना रअदस। बरा इन्नन्ता पाठ अबुन नाम ग्रहण नन्ते हुए, धर्मेस गही अबुन स्वीकार ननोत, धर्मेसिन स्वीकार नन्ते हुए यीशुस गही उद्धारकर्ता गही योजना अबुन नाम इन्ना स्वीकार ननोत, ताकि यीशुस नमन उद्धार नना ओंगोस। बरा इन्ना ओर्मारिन सोपते हुए, ई समय सिर झुकाबअर की रई धर्मेस गुसन नाम गोहरारओत। मेर्ख़ा नू रऊ संगयू धार्मिक यहोवा प्रभु, एम ओंघोन नी फिर से निंग्है हेद्दे बरदम, निंग्है छमे बरदम बबा होय, एम्है होरमर ही पापा नीन छमा नना। इन्ना निंग्है कत्थन मेंजकनर, इन्ना ता कत्था मेनोर संगे ओर्मर संगे मना। इन्ना एन, एम ओर्मम निंगन उद्धारकर्ता स्वीकार नना ओंगोम, निंगन एम राजा स्वीकार नना ओंगोम, निंगन एम महायाजक स्वीकार नना ओंगोम प्रभु, अदी खातिर अन्ती एम इन्ना ओर्मम निंग्है ख़ेक्खन सुपुर्दम। इन्ना ओर्मर गे प्रार्थना नन्दम जे कि बीमार रअनर, तकलीफ रअनर, आर गे बीमार और अबरी तकलीफ अबुनिन दूर नना। इन्ना होरमर गे निंग्है नेम्हा बोल तसिन चिआ, ताकि निंग्है कत्थन सिखरअर की रई, निंग्है डहरे नू एका ओंगोर, और नीन इकला होआ बरए, अउला निंग्है संगे मेसरआ ओंगोम। ए मेर्ख़ा नू रऊ बंगय, एम्है नेएना गा बहुत रई, पहें नीन नेएना ती मुन्धे चिचके बेद्दय। एम ओर्मम निंग्है ख़ेक्खन सुपुर्दम, नीन इकला होआ बरए, अउला एम निंग्है संगे मेसरआ ओंगोम। और ई बिनती यीशुस की नामे ती नेएदम, मेना दरा निंग्है मेर्ख़ा राजिन ग्रहण ननर चिआ। आमीन। इन्नन्ता सबत पाठ नू मेनू ओर्मारिन एंग्है तरती हार्दिक हार्दिक धन्यवाद। धर्मेस ओर्मर गे आशीष चिअदस नेकअन।